जय भोजपुरिया समाज। फाइनली आप सबके बता दी पावर स्टार पवन सिंह के वीडियो सॉन्ग, जी हाँ भैया, आरा गाना के वीडियो सॉन्ग आवे जा रहा बा। जाना के रिलीज डेट के अनाउंसमेंट बहुत जल्द होखल बा, लेकिन ये गाना से जुड़ल बहुत ही खास अपडेट लेके आइल बनी। जी हाँ भैया, ये अपडेट ऐसा बटे कि जौन की ये गाना के टीजर के लेके, जी हाँ भैया, HD ऑफिशियल टीजर आप सबके बीच आवे जा रहा बा। फाइनली कितना बजे आ रहा बा? आज ही आ रहा बा। जी हाँ भैया, इतना कंफर्म रही। आज 11 सितंबर के टीजर आ रहा बा ये गाना के, जौन की माँ अम्मा फिल्म्स यूट्यूब चैनल के माध्यम से, माँ अम्मा फिल्म्स यूट्यूब चैनल के माध्यम से धासु टीजर आवे जा रहा बा। जौन गाना गेल बने पवन सिंह, पुनीता प्रिया लिखले बने, विक्की विशाल म्यूजिक दल बने प्रियांशु सिंह, और वीडियो के डायरेक्टर बने रवि पंडित। जी अभी लाजवाब डायरेक्शन के साथ बनल ई गाना, जौन की फाइनली फुल HD वीडियो सॉन्ग बहुत जल्द आवे जा रहा बा। और टीजर आवे जा रहा बा आज, जौन की आज 10 बजे। जी हाँ भैया, 10 AM में अभी कुछ घंटा बाद आप सबके बीच फाइनली ऑफिशियल टीजर रिलीज हो जाई और आप सब देख पाते। जी अभी ये अपडेट आप सबके कैसा लागल और टीजर आई तक कितना ज्यादा धूम मचाई, जरूर कमेंट सेक्शन में आपका राय दी। चलते चलते वीडियो के लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो के दबा के शेयर करी। फिर से हम बहुत जल्द नया अपडेट के साथ।